आने के ए जका दो मुंह है, ए जका तो है जार हाथ मिला ले, कोई गरीब मारियो जाई, कां तो बींगो एडो मिटी, कोई टाणो मिटी। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की, बोलो विले जी महाराज की। बेलिया, आज ई विले जी धाम माथे पधारोड़ा संत समाज, चौधरी, पंच, पटेल और सबां ऊं मोटी आ जनता, माई बाप, श्रोता, थारे आवड़ा को अठे विले जी के धाम में बहुत बहुत स्वागत, हार्दिक अभिनंदन। बेलिया, इतनी गर्मी मती को, मिनख कित कित ऊं आवड़ा है। आपां तो इत घर का, पण मीडिया के में आपां ने देखे। मैं तो एक ही बात कहूं कि ई विले जी के धाम माथे मैं मेरे हूं कहूं, जे इत कोई स्वार्थवश कोई के प्रति बात करे तो बीने बिलो जी पूगे। कोई स्वार्थ की बात कोई नी, ने कोई के घर की बात है, ने की कोई घाट की बात है। बात है तो एक धर्म की, धर्म विमुख वे जके को केवे बा बात बीती है। दूजो बिलो जी पूगे जे कोई इनके काम में खलल डाले या कोई स्वार्थवश कोई के प्रति नाम लेर बींगो नाम खराब करे, बिलो जी पूगे। ईं तो ऊपर थे हो कोनी, अर हो ना ऊबा उर करो नेम, के थे ही थे जको बिगाड़ो करो, वो के तरीके हूं करो, अर कन करो। हुणो, इत कुणी की को के, थे मेळो है, अर मेळे में आया है, थे आपस में लड़ां, कोजा बोलां, एक दूजे हूं लड़ां, ईंको कोई फायदो कोई नी। कुणी जस को देला? अरे लड़िया जका हारू मरिया, बे तो गया है 12 के भाव। बाने कुणी को पूछे? बात हुणो, इयां लागे तो बढ़िया बात है, नी तो जाऊंदा ढूंगा झड़कार के देवोगे, दूर लारे की को यो। बाकी आखिरी बात हुण लो। अर बात आ है कि बात है धर्म की। बिश्नोई धर्म ही 29 नियमां को है। नियम को पालन करां ना तो हां बिश्नोई, और नियम को ही पालन नहीं करां ना बिश्नोई कूंकर हुया? गुरु महाराज तो 29 नियमां की एक रूपरेखा बणा बिश्नोई बणाया के नियम पालनकारी वो बिश्नोई है। अर गुरु महाराज ने बी टाइम लागार के इमें की संशोधन करां, धर्म ऊं बाहर भी कोई चीज करां, तो बे तो बी टाइम ही करदा। आपां जेड़ा हमजणा तो बी टाइम ही हा, गुरुजी ने शिक्षा देवणी है तो हाई। पण गुरुजी तो बी टाइप का ही नियम बणाया, जको आपां होरा पालन में बणाया, तो आपां ऐ को करां। माटी पूरे दिन की सुबह उठण लेर और शाम की होण की, जन्म लेर मरण तक की में एक 29 नियम है। बे आपणे ही काम आवे, आपां हूं कोई दूजे ने भी की फायदो कोई नी। भाई आपां पालन को करां। और रही ओळबे की बात, आपां कोई ने दां, तो आपां ऊं है करां जका के दूजे ने कोई संदेश दां के आपां धर्म ने अबे जो कायम राखां, मिन लाग्यो कोई नी। ये तो हां निकले, छाती फाटे, कंग हाथ लगाओ, क्यों आवड़ा की इतनी बेइज्जती करो, क्यों थे आवड़ा थारी करो, बहन बेटियां बैठी है, लुगायां बैठी है, कित कित का मिनख बैठा है, हर करी बात करो, हमज आवे तो है करो दयो, अर नी तो की को वे। बाकी ओ जाम्भो जी जाणे, रो बिलो जी जाणे, मैं गलत काम करूं तो मिन भोगणो पड़ी, मेरो पांती मेरो भाई को भोगे। ना बेलिया निवेदन के बात है धर्म की, बात है आपणे पथ की, बात है समाज की। ना समाज ने, अरे धर्म ने, इंगी धूड़ कण में कमी कोई मैं राखी, कोई थे राखी, कोई संत समाज राखी। मैं एक बात कहूं थाने खुली, कमी कणी को राखी? आपकी तरफ हूं हगळा ही जोर लगा दियो, इने धर्म ने धूड़ में भेळण हारू। गलती करता गया और धूड़ पावता गया कि मरण दो, आपणे के करणो है? क्योंकि लोग डरे, हाकरो मिनख घरों बाहर आऊं तो डरे, क्योंकि ई जगह बात की गैर घंटे हूं बिंग हाथे ऊभो दिए ना, मिनखां का पेट बळे गए, बूढ़ा अंग लार कोजा हो गया। ए टाइम एड़ो है, बिंगी वजह हूं आम आदमी, ओ मेळो के इतो ही है, समाज के इतो ही है। मावारी कोनी मिनख, पण मिनखां को विश्वास को रियो। की माथे? समाज माथे। के मिनख 1 मिनट में बात की करी, दूजे मिनट हाथ ऊभा रह जी। ए तो मैं आई क्यों देख्या, पीरू ते की गया और काल बे की करे। ना भया मिनखां की वजह हूं लोगां को विश्वास उठ गयो। आम बिश्नोई को परिवार बाहर आवणो चावे ही कोनी, ने कोई बात के प्रति बोलणो चावे, क्योंकि बिन ध्यान है के ए जका दो मुंह है, ए जका तो है जार हाथ मिला ले, कोई गरीब मारियो जाई, कां तो बिंगो एडो मिटी, कोई टाणो मिटी। दूजो की कोनी, बाकी जाणे हगळा ही है, बोल री जाणे, कह री जाणे। ना नी वे, ना कुछ ना कुछ ही बोले, माटी मिनख के तो बोलते पाले ही कोनी। बताओ नी। हाथ कचरे, थाली माथे कचरदा कचरदा बूजी हाम लेने मौज डाम देवंदा देवंदा, आज्यो, आज्यो, आज्यो। बनी आवण जोगो लारे कोई नी मतियो, पण कचरतो बूजी। टेम है एड़ी, मिनख डरे हम आगी बेवणू, मिनख डरे बोलणू। री धर्म की बात। तो मैं तो पूरे समाज हूं एक ही निवेदन करूं के धर्म विमुख काम करे, बींगो के होणो चाहिए, चाहे मैं हूं, चाहे कोई हो। पहले दिन ही अगर जक दिन ओ समाज में खराबो चालू हुयो, बीं दिन ही आपणे जे समाज ए महंत हो, चाहे ए आपणे विलेज ही हो, जाम्भो स्थान हो, जे बेर जे एक्शन लार नी, छोटो मोटो, तो मिनख हंकार। पण मिनख हंकणा बंद हो गया के मोटो आदमी गलती करे ने लोग मिसाल दे बींगी के बण कियो, बींगे के हुयो, म्हारे के हुए। ऊं कर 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 ओ हंको एड़ो मिटियो है के धूड़ हो गई। कोई हंको को रियो, जचे ज्यूं करो, जचे ज्यूं बोलो, ने कोई डर है, ने बात है। मैं तो हाथ जोड़ निवेदन करूं कि धर्म ने और इष्ट ने, धर्म प्रबल, धर्म मजबूत रही तो समाज की पूछ रही, आपणे घर में सुख शांति रही। बाकी धर्म विमुख काम करे ना, फोड़ा पड़ी, फोड़ा के अलावा कीं नी पड़े। रोला करड़ा दवाइयां का, गोलियां का, अमी पूरा वेला, क्योंकि बींगा ऊपरी डोकरी के पेट बळे देखे ने के थे धोळा पेरूड़ा, काम तो एड़ा करो। अरे हाथ जोड़ो जाम्भे जी ने। हमें नेम करावो ना तो घणा घणा हमें जी उगाड़ा, पण हमें किता कुंकर मन आवड़ा ही तो बात करां गुरुदेव, कोई व्यक्ति विशेष के बारे में कोगा। हाँ, हमें आपणे इता भेळा लिया, जको सब पंच पटेल संत समाज बैठो है, आपणे ओ है फैसलो करी या जकी भी आपां धर्म चर्चा करां, बीं में सहमत हो। और समय की तो लिमिट हो, चौधरी घूनी हल्ला की माइक हाथ में बस लोपा रही जी कोई नहीं। चलो, समय को कम है भाई, और बाकी कहणे को मेरे मतलब इतो ही है आपणे कि कोई आदमी कोई पद माथे हुवे, एमएलए तो कीं पद ही कोनी, वार्ड पंच ही कोनी, माटी को वार्ड पंच वाळो गलती कर दे, बीं छोरो तो वो भी तू ही बीं देणो पड़े के वो इस्तीफो। ना हमें जके बहुत बड़े पद माथे आदमी रहे और बींगी टाबर गलती कर ले, बींगे हारे को वे। चलो नी वे तो बे आप खांचे ओढ़े, पण पद की गरिमा होवे, पद की एक मान्यता होवे, बीं पद ने नीमो है। बाकी कोई मिनख की कोई वैल्यू कोनी, पद की वैल्यू है, पद की। बीजेपी को टिकट लाऊं दी, वो जग चाहो, जे कांग्रेस को टिकट लाओ, जग ज्यूं मल टिकट की वैल्यू, पद की वैल्यू है। पद माथे वो ही आदमी रह सके जको धर्म के माथे, इष्ट माथे खरो हुवे, जको समाज ने कह सके कि वो काम करो, क्यों कि वो करण जोगो हुवे। हूँ करण जोगो ही कोनी, हूँ थाने क्यूंकर कहूँ कि वो करो? ई वास्ते लोग के ही कीं, समाज के ही कीं, बीं हूँ गलती ही कीं। ई वास्ते पद ने ध्यान में रखते हुए अगर कोई काम गलत हुआ है तो उस पद से इस्तीफा देने में ही भलाई है। और मैं तो एक बात बोलूं, ए मनोनीत आळा र ए तिलक काढणिया पद होणा भी नहीं चाहिए। समाज के हर परिवार को भाग होणो चाहिए। चुनाव कराओ, पद में हाकरो हुई, समाज ने हाकरो लागी जको बण जी, के फर्क है इमें? मनोनीत आळो तो चक्कर ही छोड़ो नी, मनोनीत भड़के हुए डबो। आधा ने हाकरा लागे, आधा ने को लागे। चुनाव करा दो, खुला आजियो मैदान में, समाज ने हाकरो लागी, जको समाज को अध्यक्ष बणो, चाहे संरक्षक बणो, हूँ तो कहूँ भले कीं बणो, ब्रह्मा जी बणो, पण चुनाव बणो, ताकि हर परिवार की भागीदारी वे बीं में। बस बीं में धणियाप को वे डोबा, पण लारे चाल खांचणिया ए नी वे। यार चाल मती खांचो, सब दिए माटी काने के वो, हाँ निकले के उना रूपण मती के वो, हाथा जोड़ी है, काको मारे होच करे, ई वास्ते आंगी इज्जत राखो, ई मंच की मर्यादा राखो, और बीलो जी पूगेला मन में खोट लाया तो कोई प्रति खोट मत राखो। बात है जकी बात ने कह दो, तो आपणे कोई क्यों आऊं दुश्मनी, कोई बाऊं दुश्मनी, क्यों दुश्मनी कोई नी। हाथ जोड़ निवेदन, ई चीज ने थोड़ी याद राखियो और बीले जी हम जाइयो, जे दिमाग में कचरो हुयो तो डोकरी काढ देला। हड़ाहट। धन्यवाद। धन्यवाद सरपंच साहब, आपका जोशीला, बहुत जोश में आपकी बात बताई, अच्छी बात बताई, जवान होते हुए भी। अब मैं